छाता तो रह गई। जा बाबू है बुढ़ो को तरसा होता हो हैं जा बुढ़ो को तरसा बाप 24 घंटा तू दो बताबो को तू चैन से न रहबो तारा दे में और छंगा लाग रही। अरे जा तारा जैसा ढेर देख ले बानी। चाचा हां केसिया काहे उजर हो गइल बा हो? अपने मने उजर हो गइल बा। अपने मने? हां बुढ़ापा में का करबो अभी ही दिने रह गइल बा का करे के छोड़ा। जानते करो चल का ये अपन गांव के जौन मुखिया बा हाँ अभी तक तो कोनो कामे ना करेल हाँ तो वे सोचो तनी काहे ना पर नीलम भौजी के नया उम्मीदवार बनावल जाओ। अच्छा अच्छा नीलम भौजी। हाँ वे नीलम भौजी जौन देखो में सुंदर कामो सुंदर। ठीक बा ठीक बा। आधा वोट तो हमरे हाथ में बा गाँव के कैसे ले बा हमरा सब पता बा। अच्छा कोनो तरीका भाई। अच्छा तोहरो के बता दी। हाँ कितना वोट बा तारा लगे? पूरा गांव के वोट हमरे बा। अरे भाई तो स्कीम हमरो के बता दो। अच्छा मिला का फुर्सत में। ठीक है ठीक बता दिए बता दें। चाचा बम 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 कहां बा बम कहां बा बम छुआ बा कहां बा बम